हेलो। अरे का पूछे के बाबा बिजनेस का चाकस चलता ना ना दे का बानू देखो 500 रुपया लगावे के बा कम से कम 1 क्विंटल सरसों के तेल तारा मिली 500 रुपया में। और लंदन से लेके आइल बनी बिया हुए 1 क्विंटल ना ना हमें कुछ कोनो हके नहीं अब ज्यादा हल हूँ नहीं के मेन बात देख हाला ना हो खो तो हम अपन जो सरसौआ होला न वही में 10 गो थान बो देले बनी तो हमें लगा तो 6-7 गो तो बेचा गइल बा एगो 2 गो बावे चुरा के रखले बनी तो एगो तो सड़ुआने भेज देम और 2 गो बावे तो 2 गो देखो तनी जो ये नीमन के पैसा दी तो देहल जाई वैसे तो 500 रुपया रखले बनी ओकरा के 1 क्विंटल माने 2 गो में कम से कम 2 क्विंटल तेल माने हाँ 1000 खर्चा करो 2 क्विंटल तेल ले बाबू। अरे मुखिया जी प्रणाम। प्रणाम रख मुखिया जी आ गइल बाबू बैठी बटरी ई कहनी बरेजा ही है रास्ता जइनु। हाँ बरेजा तो जइबे करी। अच्छा जा बरेजा है जाके है नहरिया। हाँ हाँ आ नहरिया पर से उतरे न जैसे अच्छा आ नहरिया पर से हनुमान जी के मंदिर बा मंदिरिया बैठे बरहम बा हाँ ओ जी गोड़ लागले ओके बा हाँ ओकरा पीछे मुके जो देखते बनी सीधा हाँ वो देखत तनी हम हाँ वो देखत तनी गछिया उछिया बड़ी स बरेजा का कर देता नहीं जी जा तनी कुछ राशन पताई की भी मामला रहला तो सुनी है कि एक मास रोडवा ना पकड़ के सीधे जयपुर से निकल जयपुर होते हुए जयपुर के बाद बरेजा होंगे और धर्मपुरा बरेजा कुल होते हुए हैं तो सोच रही है नु कि ए नहीं से निकल जाए ठीक है काहे को तने के घूमे जाओ तनी का बाकी व्यवस्था जोन बाटे तनी सस्ता उस्ता मिलेला हां त तनी वही से राशन पताई लिया के भर दे तनी ना वो तो बढ़िया भाई वो है सब सोचनी है कि तनी है अब वही है लगन पताई के दिनों आवता तो घर में कब के पाहुन कब कुटुंब परिवार के कब का के सुननी आखिर फोन पे बतियावत रहनी है। अच्छा हाँ बतियाओ तने हाल चाल लेते रहनी हां और फोन आ गइल से तो बहुत हां कहीं बैठ के अपन हाल चाल ले लेला सुंदर हो गइल बा वही में अपन तनी सुख चलत हवे और कोनो बात नहीं ना ना सुननी आरो कहत रहनी है के उसे की कादो 5 गो 7 गो गाछ बोले बनी धीरे धीरे हां हां धीरे धीरे दी कादो कहनी है कि 1 क्विंटल कादो देता 2 गो गछिया में बात हाला हो जाई तो गड़बड़ान हो जाई गड़बड़ा जी कोनो चीज सीक्रेट रखल जाला तब जाके होला सिगरेट में अरे सिगरेट में ना नो सीक्रेट रखल हां माने सीक्रेट बक्सा है। अरे बक्सा ना गुप्त रखल जाला कोनो बात गुप्ता जी के यहाँ अरे गुप्ता जी ना गुप्ता जी हाँ ज्यादा पढ़ल लिखल आदमी के भाषा है हमनी के ना बुझे अरे पढ़ल लिखल के भाषा थोड़े हो हाँ तो छुपा के रखल जाला अच्छा छिपा के हाँ ओकरा छिपा के रखल जाला ओकरा के गुप्ता जी कहल जाला। अरे गुप्ता जी ना का गुप्त रोग होगो होला गुप्त रोग अरे मुखिया जी हाँ उहे लोग अरे गुप्त रोग दोसर चीज कहाला गुप्त रोग दोसर कहाला हाँ गुप्त रोग तो बात के गुप्त रखे खातिर गुप्त चीज के सीक्रेट छोड़ ना वो गुप्त सुप से हमरा का मतलब बाटे में हाँ बतिया कहीं सीक्रेट रखल जाला सिगरेट में रखई सर सिगरेट में ना रखल जाला बात सीक्रेट रखल जाला सिगरेट बक्सा छोड़ दे छोड़ी ना उससे का मतलब है जब रहुआ हमरा सामने बानी अरे तो धीरे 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 ना हमको देखिए का भइल की हां लंदन गई रहनी रहुआ मालूम है बा हाँ लंदन तो रुआ एक गई रहनी सब जैकेट ये सब हो जाए के हां प्लास्टिक के हां से प्लास्टिक ना हमारे ते का माने उससे बड़ा मुलायम लागत है मुलायम लंदन पैसा लगल बा तो लागी ना पैसा लागल बा पैसा तो लागल लंदन गई रहनी तो जी हां एगो ना देखल सरसों के खेत सब रहे अच्छा तो ऐसा एगो बिया लेके आइनी हां कि बुझ जाए कि सरसों खानी लागी बुझेंगे सरसों के ना लगता है हाँ सरसों हाँ यही सरसों खानी लागी अच्छा वो ही लेखा हाँ लेकिन उसमें बोतल टांग दे के बाद अच्छा बुझ जाए कि 500 रुपया अभी रख ले बनी एगो थान की अच्छा फुला गइल बा ओकरा के लेके जाई हमें बोतल खाली माने सरौरा नु सवेरे सांझ बोतल जेंगे गाय दुहाले नु होंगे सवेरे शाम वो सरसों के फूल के दुहत रहे। अच्छा सरसों ओमे छेनी रही छेनी ना रही का 1 मिनट आई दिखाओ जी आई
अब देखिए ई सरसों के खेत बा। हां सरसों हैं हाँ। आई है जी। अब हई देखी, हई देख का हो है का हो तो सरसों के तेल है तेल हनु। हाँ। आई कहाँ से होता है कहाँ से? पुलवा में से टप टप गिरता है। अब देखी हई फूल ह, फूल हनु। हाँ, हाँ। हई कोड़ी ह, हाँ एकरा के हेंगा बोतल में डाल देव के बा। अच्छा ठीक बा। हाँ हाँ अब एकरा के छोड़ दी अच्छा हैं। हाँ अब ई का करी, ई भरत जाए। देखी इतना तेल आ गइल बा। अच्छा इस सवेरे ही लगाओ का हाँ दिन भर में तो भर जाए पूरा दिन भर में 2 घंटा में भर जाई। 2 घंटा भर जाए। हाँ अब है 2 गो थान बा। हाला नहीं करेगा ना तो हाला हो जाई। अब यही में कम से कम है 1 क्विंटल है दी तेल आ 1 क्विंटल है दी तेल क्विंटल है। सब में 10-10 लीटर बावे तेल है। सब में 1 क्विंटल दी। ओतनो धीरे नहीं बोले के, तनी तेजी बोल सकता हाँ। नहीं। 1 क्विंटल दी। 1 क्विंटल अरे इतनो तेज नहीं बोले के। महाराज कल का सुनी ना एगो काम सुनी मैंने 1 क्विंटल तेल दी। 1 क्विंटल दी हैं 1 क्विंटल माने ई तेल में भर जाई। हाँ। बाद रुआ बेचत रही ना। लागल कितना 500 500 1000। अब बेच कितना देम? कैसे लीटर बा रोरे बताई? कम से कम 150 रुपया 160 रुपया लीटर। अरे 100 रुपये लीटर बुझी ना। 100 रुपया लीटर बुझी 1 क्विंटल के हो गई 10,000। 10,000 आ एक आ दूसरा का 20,000। तो 2 गो और रोरा लगोइनी कितना? लगौनी 1,000। 1000 रुपया लगोइनी। हाँ। भइल कितना? 20,000 के। 20,000। तो 1000 घटा दी तो कितना फायदा होइल? 19,000 के। ऐसा फायदा कहीं मिली? सुनी ना तो अब की लंदन जाए तो हमरो के ले आना दे। लंदन का जाए हो ले जाई 1000 रुपया दी ले जाई बे तो रोज दे दे हमरा के। अब रौरा अच्छा गांव के मुखिया हई रौरा इतना मान ली लोग के कितना लोग के कोटा काट के हमनी के देले बानी। हमर बाबू ए बाबू तई हमरा के 2 गो देव की एगो कितना पैसा बा रोला लगे? हमरे पैसा बाटे तो रोवे लग थाना में 2 गो नु हम तो बाटे। 2 दे तनी ले जाई। हमरे के तेल चाहिए तो हम रौरा ही से ले ले महाराज 150 रुपया लो मुखिया नु होई रौरा। हां त सुनी 2 गो थान हमरे। हां तो बस हो 1000 गई। हां तो बस हां सुनी ना आप देखिए। हां हां हाई वाह इतना तेल तेल राउर है कि हमारा। हाई ये राउर तेल हो गई। अच्छा तेल ठीक बा। हां तेल हो हाई गई। फूल हो गई। हां ठीक बा। हैं? हां अच्छा चल नहीं तो दाढ़ी से अलग हो गई। ले हो गई। हाँ। हैं? अभी हम रउआ के हाला मत करे होने चली एकरा के उखाड़त में अगर रउआ देख लेम नु हां तो नजर लग जाई। हमार नजर लग। हां रउआ हैंग करी। हेने ताकि हेने हैं धरी एकरा के तोप ले तनी टोपली तोप ले तनी एकरा कहीं देखाए मत। हैं? ठीक बा ना आराम से जाई। हां आ एकरा के लगा के एकरा के टांग के एमे फुलवा डाल दे। डाल दे। ठीक बा। हां आ सवेरे सांझ ई देवे के शुरू हो जाई। ठीक बा जाई ठीक बा। जाई मुखिया जी प्रणाम प्रणाम। ठीक है 2 गो सरसों में 1000 मिलल। चलो नया साल के पार्टी होई पार्टी। जल्दी भरा भगवान की हम जाके टीना में उझिली केहू देख ली तो बहुत दिक्कत बा। देखी तो नहीं एकांता में एने आके करते नहीं। साले जीवन में ऐसा चीज सुने के भी ना मिलल हो देखे के तो बातें अलग बा। उ तो कह कि मंगरुआ गइल लंदन की सभे के फायदा होता। लंदन ना जाइत तो बहुत प्रॉब्लम रहल। हाँ भाई भैया आई जौन बा नी रहू लोग ई लोग लंदन जात रहा साथ संगत के असर बाकी चल गई ओकरा साथ संगत देखी कि गांव के कल्याण हो रहा बा। हमार पूरा तेल पर तेल है वो ना गई रही तो कैसे ले आई जे भगवान भरल कि ना धीरे धीरे भरता। कि फोन कौन के बा। हाँ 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 हेलो हाँ सुना ना एगो बात जानता लू। अब तारा तेल के कमी ना हुई। किननी है सरसों के गाछ
सरसों गाछ लंदन से बिया आई रहा मंगरू के लगे उ जान तो पेरवावे ना जाए के पड़ी गछिए में बोतल टांग देला पर कैसे लबनी में ताड़ी टप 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 चुअत रहेला वैसा ही एकर लबनी बाटे डायरेक्ट तेले निकलता वही में जौन बानू 2 गो थान बाँच रहा बस कीन लेनी है कीन के गछिया में अपना ओकरा के एकांता लगा देवे ना तो लोग चुआ के सब खराब कर दीनू चुरा लिए से गछिए ऐसे वही में धैले बानी चूँकि धरे के पड़ता तो सुनो ना नाश्ता तो नहीं की कैले आई नहीं बानी रात के खाना खाए का बनेबू है हाँ एक बार रातिए के खाए कहे कि जानते रुई छोड़ देला पर लोग चोरा ली अब फिर दिक्कत हो जाई अभी हाथ में लेके एकदम घुसौले बनी बैठल बनी हाँ एगो गछिए 1 क्विंटल तेल देता 500 में एगो हाँ हाँ किस्मत जाग गई बा हमने किस्मत जाग गई हाँ ठीक बा रखा ना रखा जय भगवान जय भगवान साला चुवत कहाँ बा ओतने तो बाटे समय लगी कोनो देखत नहीं कि बताओ ना सांझ हो गई किरिन डूबता अब बताओ ना उतने के उतने बस साला कैसे ही गलती कर दिल कहाँ बढ़त कहाँ भाई ए तो उतने बाटे हमरा बुझाता कि साला बहुत दिक्कत कर चली का ओकर के यहाँ ओकर के यहाँ चला तनी साले के साले हमरा बुझाता कि हमरा के ठगले नहीं खेलू ठगले ना होई कुछ होई नियम कानून ऊपर ए मंगारू लौकत नहीं थे मंगारू ए साला तो लौकत नहीं थे अब हम करी तो का करी अतने बा का हरी कहाँ गोई मंगरू इस साला हमरा के ठग देलस बुझाता है इस साला बतावा ना इस साला वही में ओकर देत रहा हमार काहे नहीं खेदे 1000 के पेड़ किन्नी है साले के 1000 के पेड़ किन ले बानी या भगवान अब हम कहा तो साला ठग ले साले बेटा जाइए नु बेटा है तो साले मूड़ी ना फोड़ दे तो जाऊं कहता कुकुर सारे ए साला पता न कहाँ छोड़ा जाए साले ऊपर पर साले